मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उड़ीसा के सुंदरगढ़ के ग्रामीण क्षेत्र म लीन हावे अलग-अलग जगह जनसभा अउ कहिन कि भारतीय जनता पार्टी ला मिलत हे जनता के भारी समर्थन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज उड़ीसा के सुंदरगढ़ लोकसभा क्षेत्र के अंतर्गत जामपाली में जनसभा ल संबोधित करिन। ओकर बाद पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह कहिन कि उड़ीसा में पिछला 5 दिन से वो लगातार अलग-अलग ग्रामीण क्षेत्र में जनसभा ले चुके हैं। एमा नवरंगपुर, कोरापुट, कालाहांडी, बरगढ़, बलांगीर जैसे लोकसभा क्षेत्र के अंतर्गत ग्रामीण इलाका शामिल हे। उनकर कहना के लहर भी दिखाई देवत हे। पाछू 25 बछर ले इहां बीजू जनता दल के सरकार हे, लेकिन जनता के बुनियादी काम और सुविधा में कमी के सेती अब जनता परिवर्तन के मन बना चुके हे। उनकर कहना रहिस कि कांग्रेस के दोनों नेता मन भी अपन क्षेत्र में प्रचार करत हें, लेकिन एखर से जनता में कोई फर्क पड़ने वाला नहीं हे। उनकर कहना रहिस कि भाजपा के सरकार जब डबल इंजन के सरकार के रूप में काम करही, तो उड़ीसा के सही में विकास होही और जनता ला बुनियादी सुविधा के फायदा घलो मिलही। भारतीय जनता पार्टी के पक्ष में बहुत अच्छा वातावरण है। इस बार परिवर्तन अवश्य होगा यहाँ प्रदेश में। 25 साल से जो यहाँ पर बीजेडी की सरकार है, उसको यहाँ की जनता उखाड़ के फेंकने वाली है और डबल इंजन की सरकार बनाने वाली है। और मोदी जी तो प्रधानमंत्री बन ही रहे हैं, तो सबको लगता है कि इस बार यहाँ पर प्रदेश में भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी तो विकास सबका ठीक से होगा। कांग्रेस की क्या दुर्गति है, वो तो पूरा देश देख रहा है। आज देश की जनता का विश्वास कांग्रेस पार्टी खो चुकी है और भारतीय जनता पार्टी की सरकार फिर से तीसरी बार बनेगी, मोदी जी तीसरी बार प्रधानमंत्री बनेंगे। उनकर कहना रहिस हे कि अवइया दो से तीन चरण के जौन बचे चुनाव हे, ओमा भी भारतीय जनता पार्टी ला अच्छा सफलता मिले के उम्मीद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।